जुडो लॻ सांगी फ़रहो में गुज़र रात यूसी चेयरमैन जे घर में नामालूम चोर घर जो समूरो सामान ॿुहारे विया। ख़बर मूजिब सांगी फ़रहो जे यूसी चेयरमैन ख़ादम हुसैन मेमण ऐं अॻूणे चेयरमैन मरहूम मोहम्मद असलम मेमण जे घर में गुज़र रात नामालूम चोरनि घरनि में पियल रोक रक़म हथियार ऐं हथियारनि जो लाइसेंस ऐं ॿियो सामान चोरी करे फ़रार थी विया, जंहिंजो इतला हद जी ॾेई पुलिस स्टेशन खे ॾिनो, जंहिं ते मुक़ामी पुलिस को बि ध्यानु न ॾिनो। मीडिया सां ॻाल्हाईंदे यूसी चेयरमैन ख़ादम हुसैन मेमण चयो त विच शहर में ॾेई थाणे जी पुलिस पैकेट मौजूदु आहे ऐं पुलिस सॼी राति शहर में गश्त कंदी आहे, पर अफ़सोस पुलिस नफ़री ऐं ॿियनि चौकीदारनि जी मौजूदगी में चोरी थी आहे। हिननि इल्ज़ाम हयो त मक़ामी पुलिस जे मिली भगत सां चोरी जी विरादत थी आहे। हिननि DIG हैदराबाद SSP बदीन समेत समूरे वसवारनि खे अपील कई आहे त मामले जो नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे।